तो मोर जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, मैं हरिबरन पटेल, अउ आप मन देखत हो मोर साथ मोर चैनल अंतस के बोली। अउ संगवारी हो, मैं आज आप मन ला विशेष मुद्दा म बात करे बर आए हूँ। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि आज हमर सनातन संस्कृति के, हमर हिंदू धर्म के प्रमुख पर्व हवे, और ये संगवारी हो, जेला बोलथे तीजा। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हमर भारत देश म तीजा पर्व ला अलग-अलग नाम से जाने जाथे। जैसे कि संगवारी हो, कई जगह बूढ़ी तीज के नाम से जानथे, तो कई जगह तीज के नाम से जानथे। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एला तीजा के नाम से जानथन। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, जो तीजा परब हवय, हमर छत्तीसगढ़ में एकर विशेष महत्व है। तो संगवारी हो, आज के दिन जो हमर बेटी माई रथे, ओला हमन लेवा के लाथन संगवारी हो, और घर म विशेष प्रकार के सब जम्मो के घर म पकवान बने रथे संगवारी हो। और संगवारी हो, आप मन ला बता दंव कि जो तीजा पर्व है, ये है संगवारी हो, जो हमर जो बेटी माई है, जो सुहागिन है, वो मन अपन पति के मनोकामना बर ये उपवास ला रखथे संगवारी हो। और संगवारी हो, जेन हमर बहिनी है, जेमन के बिहाव नहीं होए हे, ओमन सुंदर वर प्राप्ति बर संगवारी हो, ये उपवास ला रखथे। तो संगवारी हो, आजकल एक ट्रेंड चलत हवय कि जो हमर हिंदू संस्कृति, जो हमर सनातन संस्कृति के जो तीज त्योहार है, ओकर संगवारी हो कई जगह मजाक उड़ाए जाथे। तो संगवारी हो, ये प्रकार से नहीं करना है और मीम्स नहीं बनाना है संगवारी हो। एक तरह से जैसे संगवारी हो, हमन खुद अपन सनातन संस्कृति ला ए तरह से अगर बदनाम करबो, तो संगवारी हो, ये गलत बात है। तो ऐसे नहीं करना है संगवारी हो, बिल्कुल भी मीम्स नहीं बनाना है। हमर तीज त्योहार है, हमर सनातन संस्कृति है, एला हमला बचा के रखना है संगवारी हो। और जम्मो झन तीजा मनाओ संगवारी हो, बढ़िया अपन अपन घर में पकवान बने हैं, तेला खाओ संगवारी हो। आप सबो ला संगवारी हो, हमर तरफ ले तीजा त्योहार के अब्बड़ अकन बधाई और शुभकामना। तो आज के हमर वीडियो में बस इतना ही संगवारी हो, बने रहो हमर साथ। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।